हई देखा जाए फतेहपुर टावर के पास हई रोड के सीन हटे तनी के देखा रहल बानी। हई हमारा गेट के सीन बा और ये आगे चल गई आंगना में पूरा पानी भरल बाटे। पूरा पानी से भर के छिल रहल बा। देखा जा पानी भाई लोग तनो और आगे देखा घर है। हाँ वो टूटाई मरे के घर वाला सब आंगना में सब पानी भरल बाटे। और आगे रूम में पूरा गड़ा पूरा डार भर पानी बाटे। अंदर देखावत है तनी के अंदर ये हाँ ये हमने के ईटा वाला घर में पूरा पानी भर गई बा। ओने से छेद रोबा पाए पानी पूरा घुस गई बा। सिलेंडर उधर रखल बा साइकिल बा और बाकी मीट के से रखल बाटे। पूरा पानी पानी हो गई बा। बड़ा दिक्कत हो गई बा।